नमस्कार संगवारी हो, आज हमन जानबो प्रकाश अवस्थी के टॉप 5 मूवीज अउ एक नवा फिल्म से आप मन के जानकारी देबो, जो इसी महीने रिलीज होखे वाली रहिस हे। इस लिस्ट की पहली मूवीज रहिस हे गजब दिन बहिगे। ये मूवीज म आप मन ला एक्शन, लव एवं ड्रामा देखे ला मिलही। अउ ये मूवीज ला आप मन के छत्तीसगढ़ के यूट्यूब चैनल अमरा म्यूजिक के छत्तीसगढ़ में देखे ला मिलही। लिस्ट म अगली मूवीज हवे टूरा रिक्शा वाला। ये मूवीज में आप मन के शिखा चिताम्बर और प्रकाश अवस्थी के फेमस जोड़ी देखे ला मिल जाही। ये मूवीज ला आप मन के छत्तीसगढ़ के लोकप्रिय डायरेक्टर सतीश कुमार जैन द्वारा बनाए गए बर रहिस हे। अउ ये मूवीज आप मन ला यूट्यूब के चैनल सुंदरानी के चैनल में देखे ला मिल जाही। इस लिस्ट में अगली मूवीज है मायावन। ये मूवीज में आप मन ला के अनुज शर्मा और प्रकाश अवस्थी देखे ला मिल जाही। ये मूवी जैसे ही सुपरहिट होइस त एकर दूसरा भाग आइस यानी माया 2। एमा आप मन के प्रकाश अवस्थी अउ राजेश अवस्थी ला देखे ला मिल जाही। ये दोनों फिल्म अब्बड़ सुपरहिट रहिस हे। अउ ये दोनों फिल्म आप मन ला यूट्यूब चैनल में बिल्कुल फ्री में देखे ला मिल जाही। इस लिस्ट में अगली मूवीज है साल 2019 में आई एक्शन, लव, ड्रामा अउ कॉमेडी से भरपूर दू लफाड़ू। ये मूवीज आप मन के यूट्यूब के चैनल सुंदरानी में देखे ला मिल जाही। इस लिस्ट में अगली मूवीज हवे इसी साल रिलीज होखे वाली एक्शन एंड थ्रिलर मूवीज more by hi fi. इस मूवीज के लीड रोल में आप मन के देखे ला मिलही प्रकाश अवस्थी सर, सृष्टि देवगन और दूसरे कलाकार हैं। इस मूवीज में आप मन ला अब्बड़ सुंदर सुंदर गीत सुने ला मिलही। अउ यह एक पारिवारिक मूवीज हवे, जेला जम्मो फैमिली मन एक साथ बैठ कर देख सकत हवे। अउ इस मूवीज की ऑफिशियल ट्रेलर यूट्यूब के चैनल पीके प्रोडक्शन में कर दी गई रहिस हे। यह मूवीज आप मन ला इसी महीने 26 जुलाई के सिनेमाघर में देखे ला मिल जाही। और ऐसे ही इंटरेस्टिंग इन्फॉर्मेटिव वीडियो के आप मन ला मोर यूट्यूब चैनल लाइक सब्सक्राइब में मिलो। नवा दिन एक नवा वीडियो के साथ।